सब केहू के नमस्कार। हम उपेंद्र कुमार यादव, एगो स्वास्थ्य कर्मी। आज हम रउआ सबके होल बॉडी चेकअप के बारे में बतावे जा रहल बानी। प्राय हमनी के मध्य प्रदेश में का होखेला कि जब विदेश जाके पड़ला तभी होल बॉडी चेकअप करावेला सन, लेकिन होल बॉडी चेकअप खाली विदेश जाए वाला आदमी के लिए नहीं आवश्यक, ई हमनी सब केहू करा सकेला। होल बॉडी चेकअप में कौन कौन टेस्ट होखेला ओकरा बारे में हम रउआ सबके जानकारी बतावे जा रहल बानी। एक नंबर ब्लड चेक, जोना में सीबीसी कंप्लीट ब्लड काउंट कहेला, जेकरा से हमनी के शरीर भीतर कोनो इन्फेक्शन बा कि ना, हमनी के एनीमिया रगत के कमी बा कि ना पता लागेला। वो संगे लिवर फंक्शन टेस्ट, हमनी के लिवर के कोनो समस्या बा कि ओकरा बारे में जानकारी करावेला। किडनी फंक्शन टेस्ट, रेनल फंक्शन टेस्ट भी कहेला ओकरा। रेनल फंक्शन टेस्ट में किडनी के प्रॉब्लम, किडनी में कोनो संक्रमण, कोनो इन्फेक्शन बा कि ना ओकरा बारे में जानकारी होई। किडनी कैसन अवस्था में बा ओकरा बारे में जानकारी होई। ओकरा अनुसार लिपिड प्रोफाइल कथी बा कि जैसे हमनी शरीर में कितना पोषक के मात्रा बा, तेल कितना बा शरीर में, फैट कितना बा, ओका पता लगावल जाला। ओकरा संगे विटामिन डी र विटामिन बी12, विटामिन के कमी शरीर में बा कि ना बा, कोनो कमजोरी, कोनो नर्व प्रॉब्लम, नशा के समस्या उ पता लगावल जाला विटामिन के चेकअप से। उ संगे थायराइड फंक्शन टेस्ट, थायराइड के जांच होखेला। हमनी के शरीर में थायराइड के कारण से मेटाबॉलिज्म होखेला। ओकरा संगे थायराइड के लेवल बैलेंस में बा कि ना बा, जैसे कि घेघा कहेला, घेघ बढ़ जाला, रात में निंद्रा ना आवेला, छटपटी होखेला, शरीर जीव गरम रहेला, एकदम ठंडा लागेला, उ समस्या से पता लागी थायराइड के कारण से। उ संगे अब दिशा के पेशाब के भी जांच होखेला। दिशा के जांच से पेट भीतर कोनो कीटाणु, कोनो भाषा में बोलल जाला, कोनो कीड़ा सब बा कि ना ओकर जांच होखेला। ओकरा बाद पेट के कोनो समस्या, कोनो संक्रमण, पेट में कोनो प्रकार के प्रॉब्लम त ना बा, ओकरा बारे जानकारी होखेला। ओकरा बाद पेशाब के जांच से कहीं पता लागेला कि हमनी के किडनी में कोनो प्रॉब्लम, किडनी में संक्रमण, इन्फेक्शन। ओ संगे ई शुगर के रोग के भी, चीनी के रोग भी पता लगावा सकेला। छाती के एक्सरे के हमनी के फेफड़ा में कोनो समस्या बा कि ना बा ओकरा बारे में जानकारी होखेला। ओकरा बाद वीडियो एक्सरे कहेला हमनी ईवीएसजी, अल्ट्रासोनोग्राफी। ईवीएसजी से कथी हो कि हमनी के भीतरी के अंग सब, कलेज, किडनी, पेट, ई सब कौन अवस्था में बा ना, मुटु कैसन बा, मुटु में कोनो खराबी त ना बा, ओकरा बारे में जानकारी होखेला। ओकरा बाद हमनी के और थप जांच सभी करेला। फिजिकल एग्जाम में शरीर के बाहर से देखला केनो काटल, केनो दाग, केनो फूलल किस बा कि ना बा, ओकरा बारे में जानकारी होखेला। ओकरा बाद ब्लड प्रेशर लियल जाला फुल बॉडी चेकअप में। संगे ई मुटु के धड़कन, ब्लड प्रेशर से पेन में असर करेला। तो सब बाद में दूसरा वीडियो मतलब वाला एमे सिंपली हम अपने के होल बॉडी चेकअप करा सका के फायदा हो सकला, तो जानकारी करावे जाला बानी। ठीक है, अपने के कमजोरी, मोटापन, ई सब पता लाग सकेला हाइट, बॉडी वेट से। पल्स रेट, ऑक्सीजन लेवल भी देखल जाला। एगो प्रोब रहेला, हम मुड़ी में लगा के पल्स रेट, अपने के मुटु के धड़कन कितना बा उ देखल जाए, ऑक्सीजन लेवल कितना बा शरीर में उ देखल जाए होल बॉडी चेकअप। वैसे संगे अपने के ब्लड ग्रुप कौन बा उ पता लगावल जाला होल बॉडी चेकअप में। और आवश्यकता अनुसार भी जांच होखेला। महिला बारन तो ओकरा ब्रेस्ट चेकअप हुई, ब्रेस्ट फिजिकल एग्जामिनेशन करल जाए। पीएपीएस में रही, पाठ्यगर के समस्या, पाठ्यगर कैंसर होखेला करने के उ पता लगावे के लिए। वैसे भी पुरुष बानी त पुरुष के जांच करावे के बाद उनका प्रोस्टेट के जांच होखेला, पीएसए टेस्ट होखेला, ईवीएसजी से हो जाला जांच। वही से वर्ष में कमती में एक बेर स्वास्थ्य जांच कराई। स्वास्थ्य हमनी का सबसे बड़का धन बा।